7 एक्शन। नो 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 काहे मके के पे पे होछु कोन मैडम जानि नथले कि फेस वाश लगला बेला बहुत सहज आ छड़ेला बेलको झाला सह नाला भी करके ये होछंती पापा की पोली बाहर थिले हेबा को अपूर्व सुंदर एबे नाम नियो सावली सावली की नियो नो भगवान तुमको जतकी रूप रंग दे गोरछंती सेतकी रहो अधिका कहि जाउछो बाळो ना किंतु ना की कथा एमाने बांगेरी सुंदरी हवे खुशी रु खुशी हवे मैं तुमको फेस वाश लगोची कि हां लगेला बेल को पूरा लगे दोछो आ छोड़ेला बेल को पूरा भगी मुती की छोड़े दोछो नो नो फेस वाश लगो कदली पे लगो से कुरुली पे लगो बैगन पे टमाटर पे तुम जहां भी लगला हमर किछि नै हमर ढो नो नो एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का लाइक और शेयर ठोक दीजिए